उम्मीद हुई अच्छा होगा, स्वस्थ होगा, मस्त होगा। आज भौजी लोग इंस्टाग्राम पर आजकल बड़ा धमाल मचावत हैं, तो उन्हन लोग करते तो लाइन हम कुछ कहल चाहत है कि जवन कैलू ना जवानी में तू अब करेलू, जवन कैलू ना जवानी में तू अब करेलू, हाय बूढ़ाउती में, हाय बूढ़ाउती में इंस्टा पे लव करेलू, हाय बूढ़ाउती में इंस्टा पे लव करेलू। जवन कैलू ना जवानी में तू अब करेलू, जवन कैलू ना जवानी में तू अब करेलू, हाय बूढ़ाउती में, हाय बूढ़ाउती में लइकन के रद्द करेलू, हाय बूढ़ाउती में लइकन के रद्द करेलू। जवन कैले नाही पहिले ते अब करेलू, जवन कैले नाहू पहिले तू अब करेलू, हाय बूढ़ाउती में लइकन से लव करेलू।